जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के 4 बज के 29 मिनट हो गए अउ पापा लेके आए हवय एती बर मछली अउ एती बर मैं फ्राई करत हूँ, है ना। आज हमर यहाँ मछली के सब्जी बनी, है ना। तो चला पहले फ्राई कर लेता हूँ, ओखर बाद फिर अम्मा ह लहसुन छिलत हे, फिर ओखर मसाला तैयार करूँ। अउ लाइट भी गोल हो गए हवय, जितना गर्मी होथे लाइट भी गोल हो जाथे, है ना। तो चलो मिलथन बाद में। अउ इति चलत हे मन के ताश, जुआ खेलत हे मन, जुआ। गदी। अम्मा इति बर लहसुन छिलत हे, मछली के तैयारी होवत हे। बड़े मछली। छोटे मछली मिलत रहिस तेन समय है ना, ये मन उपास रहत रहिन हे। सावन सोमवारी। पानी गिरे त खेत मन म उतरे उतरे रहे। छोटे छोटे मछली धारी म चलत रहिस हे। अउ एती ताश। चल, बता कहानी, आज अम्मा कहानी सुनाही संगवारी हो। मैं नाना बली ला, मैं आज कहानी सुनावत हूँ, सब संझे ले आज, संझ के रहे ले मैं, मतलब, त एक गरीब विद्वान रहे एक गांव में, अउ एक रहे राजा भोज। त राजा भोज अउ गरीब विद्वान दोनों रहिन हे भाई भाई। त कैसे कैसे के भाई भाई ये बताऊँ? राजा भोज ह तो अपन राजमहल में राज करे, अउ जेन ह रहे गरीब विद्वान, तेकर सुदामा महाराज ल देखे रहे, लइका रहिस हे चार पांच झन, अउ गरीब रहे, उसने वो रहे। त एक दिन ओकर बाई ह कहत हे, ओकर पत्नी ह, कि राजा ह अतका बड़े राजा भोज, जेन ओकर दुआरी में जाथे, तेन खाली हाथ नहीं लौटे। त तैं अतका भारी तैं विद्वान हस, गुनी हस, त आज तहूँ जाके देख ना भई, लइका मन रोवत गावत हे, कइसन खाए पिए बर, अइसे कहिके। त ठीक हे भई, तैं कहत हस त तोर बात ला मानत हँव कहिके अपन पत्नी के बात ला मान के वे विद्वान रहे, तेन ह राजा भोज के यहाँ गइस। त राजा घर त सोझे नहीं पेले सकत, इहाँ दादी नहीं कहत, आ जात घर म, वइसना नहीं हे। वहाँ दरबार म उनकर पहरी रथे, पहरेदार। वो मन, "हाँ, कहाँ जाबे?" कइसे सीधा अंदर घुस रहा था, कइसे कहीं बोलिस ना, त वो कथे कि वो राजा भोज ह मोर भाई हे, अइसे कहिस। त ठीक हे, इही मेर रही, हमर राजा लंग ले हमन ह सूचना दे के आवत हन, वो तोला बला कहिके कही, त तोला हम ओकर तीर म लेके पहुँचाबो, अइसे कही। अब आके बतावत हे राजा साहब, राजा साहब कहत हे ओकर पहरादार मन, त का होगे, अइसे कहत हे। त तोर कोई भाई आए हे भई, मोर भाई हे कहत हे तोला। त राजा ह, मोर तो कोई भाई नहीं कहिके, ओह थोकन चिंता टाइप के होइस। त ठीक हे, जा बला, अइसे कही, तोला बला के ले, बला के लइस त सुघर अब बोलिन बताइस, बोलिस बताइस त कहत हे, मोर तो कोनो भाई नहीं हे भाई, अउ तैं भाई हँव कहिके मोर तैं महल म आए हस, त मोला थोकन चिंता लगत हे, का बात हे, सही सही बता, अइसे कही। त राजा भोज, तैं ह संपत्ति माता के बेटा अस, अउ मैं ह विपत्ति माता के बेटा अंव। त हमन मौसी बड़ी के हमन भाई भाई दुनों झन होएन ना, अइसे कहत हे। त हाँ, चल ठीक हे, अइसे कहत हे। ओला बढ़िया राखिस, अपन घर म पहुना आए हे कहिके, त ओकर बढ़िया खातिरदारी करिस, जेन ओकर सो बनिस तेन खवइस पियइस, कपड़ा लत्ता दिस, थोड़ा बहुत लइका मन बर लेके जा कहिके रुपया पैसा दिस। अउ जाए के बेरा पूछत हे कि मोर मौसी ह बने हवय, अइसे कहत हे, त ओह कहत हे, विद्वान ह कहत हे राजा भोज ला कि तैं हम दुनों भाई नहीं मिले रहे हन भाई भैया, तब तोर मौसी ह ठीक रहिस हे, अउ अब दुनों भाई हमन मिल गेन ना, त तोर मौसी ह परलोक सिधार गए, अइसे कहिस। तहाँ राजा ह अपन भाई ला गले लगा लिस। अइसे होथे। नहीं, नकल करे बर अकल के जरूरत चाही नाना बली। हाँ। त कोनो नहीं पढ़े रहे, तेकरो दिमाग ह बढ़िया रहिथे, जादा रहिथे, अउ जेन पढ़े लिखे रहिथे, तेकर दिमाग ह समय म नहीं निकले। त देखो, कइसे संपत्ति माता अउ विपत्ति माता के कहानी, दुनों भाई भाई हन, अइसे कहिके भाई भाई बन गए ना। हाँ, त ओकर अक्कल ल देखो, विद्वान रहिस हे। अब अभी के किस्सा कहानी ह अतके तक हे। अभी मैं लहसुन छीलत हँव, अभी कई ठन बूता हे। संगवारी, एती बर मछली तला गे, अउ मैं ह ए वाले कढ़ैया म बनाहूँ, ए वाले कढ़ैया म नइ बनाओं। त एला मैं ह अभी मांजे हँव बर्तन मन ला, मसाला भी पिसा के रख डले हँव, काबर के लाइट बहुत ज़्यादा गोल होथे, लाइट के कोई भरोसा नइ हे, तेखर बर। त एती कढ़ैया चढ़ा दिए हंव। पहली मसाला भूंज लूहूँ, ओकर बाद फिर मछली ला डालहूँ। कई झन मन मछली ला नहीं तलय, है ना, मसाला वसाला भूंज देथे, फिर जैसे डपकथे ना, त डाल देथे, या फिर मसाला भुंजा जाथे, त मसाला में डाल के थोड़ा से भूंज लेथे, फिर पानी डाल देथे, ऐसे भी बनाथे। लेकिन हमन उसना एको बार भी नहीं बनाए हन ना, त हमला अच्छा नहीं लगे। हमन पहली मछली ला तलथन, मछली तल लेथन, ओकर बाद फिर निकाल के मसाला फिर भूंजथन, फिर मसाला भुंजा लेथे, पानी डालथन, ओकर बाद फिर डालथन मछली, ऐसे बनाथन। त कढ़ैया गरम हो गए, एमा मैं डाल देथन तेल। और एमन के खेल अभी तक चलते हे, दो मेंबर अउ वैसे इन दोनों झन। पहले एमन खेलत रहिन गधी, ओकर बाद फिर मैं काम करे चल देंव, फिर एमन खेलत। अब कै बजे तक खेलही तेला इही मन जाने। तहूँ खेलबे अभी? हाँ, खेलाही, खेला। खेला लिया, गधी खेल लिया। गधी नहीं खेले। गधा हो, गधी खेल लिया। भगवान आज डर नहीं पाएगा। हार हार के। संगवारी हो, एती तेल गरम हो गए, एमा मैं डाल देता हूँ एमा। अब एला थोड़ा भुंजान देथव, ओकर बाद फिर एमा हल्दी, मिर्चा, धनिया पाउडर, मसाला, नमक वगैरह सब कुछ डालहूँ। तो संगवारी हो, मोर सब्जी बन गए और मैं आ गए मन के साथ ताश खेले बर। मैं हा पत्ती धरे हंव ना। ए, नाना बलिहार के चल। बाबा गए, बाबा गए। सीपो, सीपो, लादो, सीपो, लादो। हो गया चिपो लादो। अब फिर से स्टार्ट करबो। एक बार नाना बलिहारी से फर्स्ट बार में। अब दूसरा देना वाला भी वही पीट के रहा है। तो संगवारी हो, अभी सुबह के 7:30 हो गए है। एती बर मैं ह नाश्ता पानी के तैयारी करत हव। तो आज बनात हे साबूदाना, क्योंकि अम्मा सुबह भिगो के रख दे रहिस हे और एती बर मैं ह बनात हव प्याज, मिर्ची और मीठा नीम पत्ती और जीरा फोरन दे दिए हव। एती बर थोड़ा सा टमाटर, धनिया पत्ती, फल्ली दाना और आलू डाल देथन, लेकिन ज़्यादा जर जाही थोड़ा सा। तो संगवारी हो, एती बर सब ला डाल दिए हव, भुंजात हे। अब टमाटर भी बचे हे, आलू थोड़ा सा पक जाही ना, ओकर बाद फिर टमाटर डालहूँ। टमाटर और नमक और थोड़ा सा धनिया पाउडर डालथन। तो संगवारी हो, एती बर बन गए साबूदाना। तो मामा के मोर अउ अम्मा पापा ल दे देती, खाथे। ए ले।